निर्मेळोक बोरी उतरा पुरगी या संसाराची उजवाड दितेली नोकेत्रा पुळायस्ती नोकेत्रा पालोन वेतात फावो ती उचार जायना सावना तियारा आयज नोदोर मार मुनीस मुनशांक कोत्तात काबार उलोन नुय तोपून सुर्यानी पावतीम दिल्लो उदकान जिवीत आमचे बोल्ला पातकान त्या बुरश्या पोरण्यांनी सोत ये सोत बिरात ना ओय बापायची घरानी मागता ते दिला कुणीये कुणे केला झाडा जावंक जाय सोमेस्तानी फाटल्या काळात गोरिबाची भुरगीं उपाशी न्हिदतालीं जेवण पासून सारकें नासल्यार एक वेळार आतां भुरगीं माय पायक बोगशिनार फावो ती वस्त पडोन आसल्यार हाड्यार भुरग्यांची जीत पोवन माय पाय बी येतात भुरगीं नांव पिड्यार कोरीत म्हूण वाड्यार हे जाय ते जाय कोंत काडटा माय पायावडो पुरो करूंक आपल्या भुरग्याचो ताणी मागले तुमी दिले गोरे तांदूळ पयलो गुन्या वडिलाचो म्हणटात ह्या वस्तूंनी भुरगीं सोतोच भोगतात संवसाराचो पूण सांगात तेच फामिलीन कितले उपकार आटोयल्यात ते सगले आपल्याक दितेल्याचो केल्या माय पायनी म्हणटात भुरगीं कोत्तात ती कोरणी पळोवंक जायना दोळ्यांनी भुरग्या पासोत मागोक लायतात ही गोरसाद रेतीरांनी समुदायांनी पूण सांगात हे तुमचें झूज तुमी झुजल्यात तोरया हत्यारांनी नोदोर मारये कोंत पयले हत्यार शिगोयता करूंक रोजार त्या तेरसाचे कोंत घेवन हातान फामील भावाडतान कोत्तांव तोर सांगे वसाव साय पिडीचे पवित्र पुस्तक वाचता पिड्यार गोराब्याचे बेसावना जावन पवित्रात्म्याचे ही फामील जेजूची आयस्तान जावन दी आमची उजार कोरिया एकात्यार ताचे उगडास कोत्ता